प्रेजेंट्स बाय शीला फिल्म। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी, चोर रे सखी। म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। अरे ना रहे देवरा ना रहे मरदा, कोई निसोर रे सखी, सोर रे सखी। अरे ना रहे देवरा ना रहे मरदा, कोई निसोर रे सखी। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी, राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। ओ कहरा में हमर सटल बाटे गोर रे सखी। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी, राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। रिकॉर्डिंग बाय शीला फिल्म। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। सब लोग गइल रहे नाच देखे गाँव में, मौका पाके घुस गइल घरवा के छाव में, घरवा के छाव में। सब लोग गइल रहे नाच देखे गाँव में, मौका पाके घुस गइल घरवा के छाव में। उ तो बहुते रहे रे मुँह जोर रे सखी। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी, राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। विनय बयानी अरवा खानी मोरा लौकल, तबे नु पहलंग पर आके हमरा छौकल, हमरा छौकल। शशि सिंह यारवा खानी मोरा लौकल, तबे नु पहलंग पर आके हमरा छौकल। लाइट हो ऑफ कैलस रहे जोर रे सखी। राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी, राते घर में घुसल रहे एगो चोर रे सखी। शीला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।